हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। आव आव सासुरानी पलंग चढ़ी बैठ, पलंग चढ़ी बैठ, अपना बबुआ के हॉर्लिक्स पियावा हो बलमुआ दुबारा गईले। अपना बबुआ के हॉर्लिक्स पियावा हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। आव आव गोतिनी रानी पलंग चढ़ी बैठ, पलंग चढ़ी बैठ, अपना देवर जी के कंप्लान पियावा हो बलमुआ दुबारा गईले। अपना देवर जी के कंप्लान पियावा हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। आव आव ननद रानी पलंग चढ़ी बैठ, पलंग चढ़ी बैठ, अपना बबुआ के बन बिटा पियावा हो बलमुआ दुबारा गईले। अपना बबुआ के काजू खियावा हो बलमुआ दुबारा गईले। अपना बबुआ के काजू पिस्ता खियावा हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले। हमरा चोटिया से लागी गईले चोट हो बलमुआ दुबारा गईले।